बाइबल रे जनकर मृत्यु हेबार वर्ष कथा उल्लेख करा जायछि। एपरी कुहागला अमुक राजा मृत्यु हेबा वर्ष जड़े व्यक्ति दर्शन देखुछन्ते। किए ही पारंती से राजा, किए ही पारंती से दर्शक। उसियो राजा मृत्यु हेबा वर्ष दर्शन देखुछन्ति जिसाय। प्रभु को लोक माने जणे राजा मृत्यु हेबा वर्ष बोली काहींकी कुहागला। से वर्ष रे कोन आउ कहीं मरी नाहंती कि आउ कहार मृत्यु होई नाही कि। जिसाय 6 अध्याय 1 पद पढ़। उसियो राजा मृत हेबा वर्ष मु जिसाय कहउछंती उसियो राजा मृत हेबा वर्ष प्रभु को लोक माने जिसाय को दर्शन मिलु अछि। जिसाय को दर्शन मिलिबार वर्ष हेला सही वर्ष जेउ वर्ष एक राजा मृत्यु होइछि। प्रभु को लोक माने मु दर्शन देखिली बोली जेउ मसीहा बा जेउ ख्रीष्टपूर्व बा जेउ वर्ष से वर्षर कथा केवल काहे कि न कही अमुक राजा मरिबा वर्ष मु प्रभु को देखिली बोली कहे। काहे कि प्रभु को दर्शन देखिबा पाई से जेतेबेले सुजोग पाउछंती से वर्ष रे अन्य कौनसी स्मरणीय घटना होई नाही कि अमुक घटना जो वर्ष होइथिला से वर्ष मु प्रभु को दर्शन पाइली बोली तो कहि पारि था। बेले बेले केही केही पचारନ୍ତି आम माँ को पचारନ୍ତି तुमर बड़ पुअर जन्म केबे हिथिला। माँ कौन बोली कहे से टिके बेसी पाठ पढ़िछंती तेणु से कौन कहंती बन्या हिथिला नाही कि केबे बन्या हिथिला से वर्ष बोले तुम हिसाब लगाओ माने मोर जन्म को बन्या सहित स्मरण करा जाउछि। आउ केते लोकर जन्म कथा जाको मु सुने आमे जेहेतु माउथ बिजनेस रे अछु वी सेल आवर वर्ड्स जेते सुनिबा सेते अधिक कहि पारिबा तो नीरव थाई कि आम कान सब मुद्रांक करूथा रेकॉर्ड करूथा केते केतेर कथा सुनो आज्ञा हमर पिला परा से अमावास्या बेल को को अमावास्या केबे जन्म हैला तुम खोजु प्रभु को लोक माने एठारे जिसाय दर्शन देखुछंती आउ से वर्ष को से उल्लेख करुछंती जो वर्ष रे उसियो राजा मरि गला। एहा केवल जिसाय आम माँ बापा बा आम लोक मान परी गोटे अशिक्षित लोक नथिले। जिसाय जने लेखि पारुथिबा लोक जे कि गोटे पुस्तक लिखिछंती जदि अशिक्षित लोक होई थांते से अमुक वर्ष रे से राजा मल्ला नहीं कि से वर्ष का मो प्रभु को देखली बोली कहले अलग कथा।
से अशिक्षित नुहंती से कहीं तेबे जेउ वर्ष प्रभु को दर्शन पाइले से वर्षर गोटे घटना को से कहउछंती से अशिक्षित नुहंती जे अमुक घटना वर्ष रे तुम हिसाब करी देखो को वर्ष से जानी छंती को वर्ष ताहा किंतु प्रभु को लोक माने जणे राजांकर मृत्यु हेबा वर्ष को से कहिबा पछरे तांकर अशिक्षित हेबार परिचय नुहे ताहा पछरे एक गभीर आध्यात्मिक संपर्क अछि कौन आध्यात्मिक संपर्क से राजा किए से राजा मरिबा वर्ष ही काहे की जिसाय दर्शन पाइले जिसाय काहे की तांकर मृत्यु को निजर दर्शन सहित जोड़ुछंती प्रभु को लोक माने ए उसियो राजा बंची थिबा पर्यंत जिसाय को दर्शन मिलु नाही एहा को बहुत अनुसंधान करागला परे विभिन्न शास्त्रज्ञ शास्त्रविद मानकर विभिन्न अनुसंधान को नेला परे गोटिए ताहार निष्कर्ष को आमे आसी पहुंचिलु जे बाइबल रे जदि राजा भल राजा अटंती तार सुप्रभाव देश उपरे पडुथिला जदि बाइबल रे राजा जदि दुष्ट अटंती तार दुष्प्रभाव देश उपरे पडुथिला उदाहरण स्वरूप मु आपण मानकु कहिबी केवल देश रे नहे मंडली रे मध्य बालक जदि दुष्ट से मंडली उपरे ताहार दुष्प्रभाव पड़े आपण भाबिबे बालक को काहे दुष्ट शब्द रे कहिबे अछंती सेंती आम अंचल रे हुए तो नथिबे बोली मु भाबुछि आई मे बी रॉन्ग मु भूल भी हे पारे जदि घरर बापा दुष्ट अटे से घर परिवार ऊपर दुष्प्रभाव पड़े उदाहरण स्वरूप गिहेजीर पुओ झियो मानकु कुष्ठ रोग हैला काहे की हैला जेहेतु गिहेजी पाप कला द्वितीय राजावली 5 अध्यायर ताहार शेष 2 गोटी पद पढ़िबा दरकार नै ताहा बहुत परिचित पद अटे जेहेतु गिहेजी पाप करन्ते तार वंशधर लोक माने सेई गिहेजींकर पाप हेतुरु तांको कुटुंब वंशधर कुष्ठ रोगी हेले अच्छा जणे व्यक्तिर पाप पूरा गोटे दल को मध्य इफेक्ट करे दुष्प्रभाव पकाए उदाहरण स्वरूप जुनस जणे भद्र लोक जणे भाववादी जहाज रे अछंती किंतु से जेहेतु जहाज रे अछंती से जहाजर लोक माने तांको मां बापा भाई भौणी पुओ झियो केही नाहंती जेहेतु से जहाज रे अछंती से जहाजर दलर लोक माने आंको पाप हेतुरु दंड भोगिले कौन दंड भोगिले जहाज रे वाणिज्य व्यवसाय करिबा बणिक माने बहुत बहुत सामग्री नहीं की जाउथले कहा हेतुरु तूफान आसिला जुनसंग आउ जहाज हालुका न कले काले आमे पुडी मरिबो बोली की से माने जुनसंग हेतुरु आसीथिबा तूफान रो मुकाबिला करिबा पाई सामग्री सब पानी रे फोपाड़ी देले से मानकर हुए तो हजार हजार लक्षाधिक टंका नष्ट हेइथिबो एथि पाई दाई किए जोरे कोंदो जुनस तुम अनुष्ठान रे किछि अमंगल घटुछि सेथिरो दायी आपण हेइ पारिबे नाही की समीक्षा करिबा प्रभु को लोक माने एहा बिल्कुल ऑपोजिट वाइस वर्सा भी आमे नहीं पारिबा
जनक हेतु परिवार दंड पाए जनक हेतु समूह दंड पाते। द्वितीय सामुएल 24 अध्याय 12 पद पढ़ंतु। दाऊद निकटकू जाई ताहाकू कुह सदा प्रभु एही कथा कहंती आम्भे तुम आगरे तीनी कथा रखुअछु तहि मध्यरु आपण पई गोटिए मनोनीत करो ताहा ही आम्भे तुम प्रति करिबु। तहु गाद दाऊदक निकटकू आसे तांको जणाई कहिला तुम देशरे 3 वर्ष दुर्भिक्ष हेबो कि तुम शत्रु माने तुम पछे पछे गोडाइबा बेले तुम्भे सेमानको आगे आगे 3 मास पर्यंत पळाइबो। ठीक अछि ताहारो 15 पर्यंत पढ़िले भल किंतु खाली 15 पढ़िले। तहु सदा प्रभु प्राप्त काल अवधि निरूपित समय पर्यंत इस्राएल उपरे महामारी पठाइले तहिरे दान थारु बेरसेबा पर्यंत लोकमानक मध्यरु 70,000 लोक मले। दान थारु बेरसेबा पर्यंत 70,000 लोक मले तहिरे दाऊद कोन कहउछंती पढ़ंतु 17 पद पढ़ंतु। पुणी दाऊद सही विनाशक दूतको देखि सदा प्रभुको कहिले देख मु पाप कली मु अपराधी हेली मात्र एही मेषगण कोन कले एई इस्राएलीय लोक माने सदा प्रभुंकर मेषगण ए माने कोन कले प्रभु ए माने मो पापर दंड रे मरुछंती। राजार पापर दंड किए पाउछंती आज्ञा प्रजा। ताहले मते कहो बालकर पापर दंड विश्वासी पाइबे ना नहीं जोरे बालक जदि पाप करिवो बालक जदि कोनोसे भी पाप करिवो राजा जदि पाप कला से राजार पापर दंड प्रजा भोगुछंती। ए बाइबेलीय सत्य सत्य अटे। प्रभु को लोक माने आपण निज मंडली पाई निज परिवार पाई निज वंश पाई आशीर्वादर कारण हुंतु दंडर कारण हुंतु नाही। बाइबल रे ठीक जदि आमे अपोजिट 22 वर्षा देखिबा केतेक लोकक हेतुरु तांको गोष्ठी तांको परिवार आशीर्वाद पाइले। उदाहरण स्वरूप 22 अध्याय आदि पुस्तक रे अब्राहमक हेतुरु तांकर वंश समुदाय पृथ्वी रे आशीर्वादर वंश होचंदी। 22 अध्याय ताहार 17 18 तुम्हारा एही कर्म सकासु आम्भे आपन नाम रे शपथ करी कहू अछु आम्भे तुमको अवश्य आशीर्वाद करी आकाशस्थ तारागण व समुद्रर बाली परी तुम्हारा वंश अतिशय वृद्धि करिबा। तुम्हारा वंश शत्रुगणर नगर द्वार अधिकार करिबे। पुणी पृथ्वीस्थ समस्त जाति तुम्हारा वंश द्वारा आशीर्वाद प्राप्त हेबे जेहेतु तुम्हे आम्भर वाक्य पालन करियछ। तुम्हे अब्राहम तुम्हे हमर वाक्य पालन करियछ ए हेतु तुम वंश आशीर्वाद पाइबो। प्रभुଙ୍କ लोक माने আজি आमे प्रत्येकଙ୍କୁ गोटे सुजोग अछि आमे किछि एमिति काम करू जे आम फैमिली पाई आम वंश पाई प्रभु का आशीर्वाद वर्ध गिहेजी परि न हो गिहेजी परि न हो। भाबी देखो जेते बेले गिहेजी अभिशप्त हे कुष्ठ रोगी हे घर को आसीथिबो ता पुओ पचारि थिबो जदी बापा देखो हठात कोन हैला मो हाथ गोड़ रे ए धळा धळा खा हे गला दाग हे गला देखो भौणी को भी हे जाईछी देखो आउ जण को भी हे जाईछी कोन कहिथिबो गिहेजी। एनु जदि के परिवार रो स्वामी अट जदि के मंडली रो स्वामी अट आपण आचरण को ठीक करतु तुम सकाशु तुम मंडली तुम सकाशु तुम परिवार दंड न पांत गोटे भल लीडर रो गुण आमे जिहोशुआ को पाखरे देखुछु। कोन जेते बेले अय नगर रो विरुद्ध रे युद्ध रे सैनिक माने हारी गले जिहोशुआ 7 अध्याय
जिहोशुआ सैनिक मानकु दोष देला नाही 1 ରୁ 4 पद पढिबा दरकार किंतु एबे पढिबा नाही आसीबो परे से कथा जिहोशुआ रो नेतृत्व रो दक्षता देखंतु पावरफुल ब्यूटीफुल लीडरशिप जेते बेले सैनिक माने उणा अधिक 2-3 हजार गले आउ जुद्धरे हारी गले माड़ो खाई के फेरुछंती सेते बेले जिहोशुआ से निजे जने युद्ध वीर अटे मोसा को लीडरशिप बेले को मोसा लीडर थिला बेले जिहोशुआ अमालिक मान को विरुद्ध रे युद्ध करिथिले आ अमालिक मान को हराइथिले जिहोशुआ कहि पारि थांते तुमे माने कोन रे चूड़ी पिन्निथिलो कि सैनिक माने गलो माड़ो खाई के आसिलो तुम पाखरे युद्ध करिबार बल नाही जिहोशुआ कहा को दोष देले नाही आमो टीम जदि हारिला काहे की हारिला आमो घरे जदि प्रॉब्लम आसिला आमो गारे जदि प्रॉब्लम आसिला आमो मंडली रे जदि प्रॉब्लम आसिला काहे की आसिला एमिति अन्य काहा को इमीडिएट दोष न दे जिहोशुआ नीचे प्राचीन मान को डाकिले आसो काहे की आमे एपरी पराजयर सम्मुखीन हेलो आसो प्रभु को सामना रे पड़ी जिबा भूमि रे मुह माडी की पड़ी गले हृदय तरली पानी हेई गला कांदू छंती संध्या बेले को प्रभु उत्तर देले यदि संध्या बेले उत्तर देई न थांते तेबे हे जिहोशुआ राति सारा मध्ये कांदी थांते जिहोशुआ परी नेतृत्वर आवश्यकता रही अभाव अछि अभाव अछि संध्या बेले को प्रभु जणाइले तुम इस्राएल लोके पाप करछुते पाप करिबा लोक अलगा दंड पाइबा लोक अलगा पाप कला किए आख दंड पाइले किए इस्राएल रो 36 जन सैनिक मरी गले कहा हेतु आखन ये आखन बढ़िया ही अछि ये मरी नाही से जे मरी नाही 36 लोक सैन्य मरी गले आओ ए 36 जन कर सैन्य मान जदी स्त्री थिबो विधवा हो गले पुओ झियो थिबो सेमी ऑर्फन हो गले दाई किए जने लोथि आउ जिहोशुआ खोजी की बाहर गले काहे की आमे पराजय मोर कहिबार भाबो जनक हेतु गोष्ठी आशीर्वाद पांती गां आशीर्वाद पांती फैमिली आशीर्वाद पांती बेले बेले जनक हेतु फैमिली दंड पांती फैमिली अभिशप्त हो जाती तेबे एई स्थानरे जिसायो कहउछंती उसियो राजा मरिबा वर्ष मु प्रभु को दर्शन पाइले काहे की जानिछंती जने राजा जदि दुष्ट अटे ताहार दुष्टता हेतु प्रभु देश रे कोनोसी भलो काम करंती नाही जेतु से गुडी दुष्ट लीडर अटे से गुडिए विपक्षगामी होइथिबा गुडिए राजा थिला से जे जाए बंचिछि प्रभु कहिले परा जिहोशुआ को जे जाए वर्जित वस्तु काढी बनाए सुनंतु जे जाए वर्जित वस्तु उत्पादन करिबो नाही आमे आउ तुम संगरे रहिबा नाही जे जाए आखन अछि प्रभु जय देबे नाही जे जाए दाऊदंकर पापर प्रायश्चित हेई नाही दंड दूर हेउ नाही महामारी जे जाए उसियो मरि नाही जिसायो को प्रभु को दर्शन मिलु नाही ता माने जिसायोंकर स्पिरिचुअल ग्रोथ पाई बोली की जिसायोंकर आध्यात्मिक उन्नति पाई बोली की के प्रतिबंधक हेई के थिला उसियो प्रभु को लोक माने एणु करी जिसाय कहले उसियो राजा मृत हेबा वर्ष मो प्रभु को उच्च सिंहासन रे देखिले ए उसियो राजा कथा कहबी टिके यार 5 गोटी भयंकर पाप थिला
ये उसिया राजा गोटे आरंभ रे भलो थिला द्वितीय वंशावली 26 अध्याय उसिया राजार गोटे गोटे कथा को चुंबकीय भाव में कहबी जेहेतु आमे जरूरी कथा रे समय बिताइबा बाहर करंतु द्वितीय वंशावली ताहार 26 अध्याय उसिया राजा किए उसिया राजा 3 पद पढନ୍ତୁ उसिया राज्य करिबाकु आरंभ करिबा समय रे 16 वर्ष वयस्क होइथिले से जेरूशलेम रे 52 वर्ष राज्य कले तांको माताଙ୍କର नाम जिखलिया से जेरूशलेम निवासिनी थिले बस 16 वर्ष बयस रे गोटिए टीन एज रो पिला से राजा है गला भाबी देखंतु छोट बयस किशोर बयस आओ तारो भल गुण गुड़ाक अच्छी 4 पदरे से सदा प्रभु दृष्टि रे यथार्थ कर्म गले 5 पदरे से सदा प्रभु अन्वेषण कले जेती काल अन्वेषण कले 5 पद टिके पढंतु आउ परमेश्वरीय दर्शन संबंध रे बुद्धिमान जिखरियर समय रे से परमेश्वर कर अन्वेषण करिबा पई आपना को निविष्ट कले वो से जेते काल सदा प्रभु कर अन्वेषण कले सेते काल परमेश्वर तांको कृतकार्य हेबाकू देले जेते काल से प्रभु को खोजिले सेते काल से सक्सेस ता माने से प्रभु को खोजिबा लोक थिले तांकर परवर्ती सुगुण गुडा को टिके देखिबा चुंबकीय भाव रे 26 अध्याय रे 8 पद 7 पद पढंतु आहुरी परमेश्वर पलेस्टिया मानको प्रतिकूल रे वो गुरुबा निवासी आरबीय मानको वो मिउनियो मानको प्रतिकूल रे तांकर सहाय्य कले से तृतीयतः प्रभुଙ୍କର सहाय्य पाइबालो गोटे एमएलए रो एमपी रो मंत्री रो सहाय्य मिली गले केते लाभ लोक पांची परमेश्वरଙ୍କ सहाय्य पाइले तामाने भाबी देखंतु पिलाटी छोट बयसरु केते भलो भाबरे बढुची 8 पदरे से बेलो को बेलो बलिष्ठ हेले लेखा अछि आ बलिष्ठ हेले सहाय्य पाइले एबे 9 पद 10 पदरे से कोन कले से बड़ बड़ दृढ़ दुर्ग निर्माण कले काहे कि प्रभुଙ୍କର सहाय्य अछि ता पाखरे बहुत टेस्टिमोनी थिबो बहुत साक्ष्य थिबो कोन साक्ष्य मो पाखरे बळ नथिला मते प्रभु एते सहाय्य कले मो एते नगर जितिली जय कली दृढ़ कली बहुत साक्ष्य तार थिबो आउ से कृषि प्रिय थिले से युद्ध करिबा पई गले बाइबल इतिहास रे आंके मेकानिज्म रो इन्वेंशन कले पढंतु 14-15 पद पुणी उसिया सही समस्त सैन्य दल निमंते ढाल व बर्छा व टोपर व सांजुआ व धनु व छाटिनी पत्थर प्रस्तुत कले आउ से जेरूशलेम रे शिल्पकार मानक कल्पित यंत्र प्रस्तुत करी तद्वारा तीर व बड़ बड़ पत्थर निक्षेप करिबा निमंते ताहा सब दुर्ग सबुरे व प्राचीर चूड़ारे रखिले युद्ध करिबा पई यंत्र तयारी कले इंजिन मेशिनरी सिस्टम वेपन्स कोन दुर्ग प्राचीर ऊपर बड़ बड़ यंत्र निर्माण करिके रखिले एका थरके गुड़ाए पत्थर मारिबे एका थरके गुड़ाए तीर मारिबे एमती यंत्र गुडा को तयारी कले बेलो को बेलो ज्ञानी हेले बलवान हेले बलिष्ठ हेले एमिति हेला से जोटु छाडिथिलो पढो मात्र से बलवान होते नहीं तांकर नाम आउ से जेरूशलेम रे शिल्पकार मानक कल्पित यंत्र प्रस्तुत करी तद्वारा तीर व बड़ बड़ पत्थर निक्षेप करिबा निमंते ताहा सब दुर्ग सबुरे व प्राचीर चूड़ारे रखिले पुणी तांकर नाम बहु दूर व्याप्त हेला तांकर नाम प्रभु को लोक माने प्रभु सुनाम दियंती प्रभु सहाय्य करंती प्रभु तांको बलवान कले प्रभु तांको सब कर्म रे आशीर्वाद कले केते भलो एते सहाय्य पाइले माने फेमस हेबा को लागिले सुनाम दूर दूर लोक माने तांको जानिले प्रत्येकଙ୍କର इच्छा थाए गोटे फेमस हे पांती इच्छा कले हुए नहीं प्रभु
प्रभु को पछरे चलिले प्रभु कहा को फेमस करंती कहा को करंती नाही केते को अनादरर पात्र केते को समादरर पात्र बेले बेले आमे किछि गाँ मान को जाऊ किछि प्रभु को दास मान साक्ष्य सुनो आश्चर्य लागे पूरा गाँ गुणी गारुड़ी तंत्र मंत्र पूजा विधि पशु पूजा मनीष पूजा रे आसक्त थिबा गाँ मान को किछि प्रभु को दास माने जाई पूरा गाँ को गाँ परित्राण रो सेवा करिछथि से माने फेमस नांती से माने समादर पाई नांती कोडी जाऊ पीले कोडी कांगू पेज पीले कोडी भोकरे सुइले गाँ को गाँ से माने प्रभु को निकट बाणी छथि से माने फेमस नांती से माने किनी थिबा प्रभु कर पट्टा बम जमी रे आमे टिके खत पकु आमे बड़ पोस्टर मान को एठी बड़ हेले हेबो नाही पोस्टर विचार दिन जना पड़िबो किए केते प्रकृत रे काम करिछि एठी पोस्टर रे रहिबाटा बड़ कथा नाही से दिन जना पड़िबो किए केते प्रभु को काम करिछि प्रभु को लोक माने बेले बेले कई अनादर रे जीवन बितांती ताकु लोक चिन्हंती नाही जानंती नाही ताहा मध्ये बहुत भाग्यवान कथा समस्त को मिल नाही किंतु उसियों को देखंतु बहुत दूर पर्यंत नाम कमाइले एते नाम प्रशंसा हैला जे दूर देश पर्यंत तांकर कीर्ति है साहाय्य पाइले कृतकार्य हेले बलिष्ठ हेले बड़ बिल्डिंग तैयारी कले बड़ भंडार तैयारी कले आओ मेकानिज्म इंजीनियरिंग वेपन्स आनिले अस्त्र शस्त्र रे बलवान हेले प्रभुंकर प्रशंसा करिबा छाड़ी दे प्रभुंकर सानिध्य रे नम्र हेबा छाड़ी दे कोन हेची परंतु तांकर पतन आरंभ होला 16 पद मात्र से बलवान हुंते तांकर अंतःकरण उद्धत हेला बलवान हुंते तांकर अंतःकरण उद्धत हेला हिंदी रे लिखा होची फूल गया इंग्लिश रे लिखा होची गर्वी गला गर्व बाहर गर्व अलगा अंतःकरणर गर्व अलगा अंतःकरणर गर्व टिके भयंकर गर्व आमे ठारे केते लोक नम्र अछु मु जाने नाही किंतु मु नम्र हेबा पय बहुत चेष्टा करूछि मुंड नुआइबा नम्रता नुहे धीरे कथा कहिबा नम्रता नुहे प्रभु को लोक माने नम्रतार बहुत परिभाषा अछि गोटे परिभाषा कहिबी हारुसी से निजर प्रशंसा करी होला जो माने निजर प्रशंसा किसी करी बोलती ताहा नम्रता ना गर्व आपण साक्ष्य कहंतु निजर प्रशंसा करी बोलती बोले कि को माने ठीक एटा सफा सुतरा करबो प्रभु जेते जहा कले मध्य आमर मुखरे आमर कथा न बाहर आमर मुखरे आमर प्रशंसा न बाहर मोर आरंभर सेवा कार्य रे अपरिपक्वतार केते को काम मु करि दिछि प्रभु एमती कले सेमती कले बोली कहि दिछि ताहा बड़ कोन कथा प्रभु मते परि शिखेले एटा ठीक नै रे फारुसी 100 को 99 मार्क आनी छला गोटिए मार्क रे फेले फारुसी रो सब भूल नुहे फारुसी रो सब ठीक थिला तार पाटी ठीक तार मन ठीक कौन कौन है सब ठीक थिला से चोरी केबे करि आमे केते लोक निजर छाती रे
खंगार जात ए मंडली लोक से मंडली टाणने वालों किए आज्ञा खंगार खंगार मनुष्य चोर को खंगार बोले पड़ा ना भूली गले आपण माने केति भूली हो खंगार रो एबे अपडेट ही जाए खंगार माने बाहर बुलुथिले आमे दांडरे सुई पर मथिलु पिला काई कुआडे खंगार माने बाहरी छंदी ओ खामान को भर्ती करे नहीं जाउ छिन बोले से केड़े गरम हेले मध्य टाटी टाटी पकेई देई भितरे सिजी सिजी सोइबा काई खंगार माने से खंगार माने आज काले ओ ना आज काली डेजिग्नेटेड खंगार जातो ए मंडलीर आत्मा को नेकरी से मंडली रे पसे देवा खंगार हमर भारतर रेकॉर्ड रे 4-5% क्रिश्चियन किंतु डुबन संख्या ताकू अधिक अछि कारण कोन एठी डुबन हेबा लोक सिटी जाय करे आगुर डुबन जणे 4 थर डुबन हेची आउ आसी कहला आज्ञा कोटा ठीक ता होई मु आपण को कहिबा पई चाहे भारुसी को देखंतु प्रभु को घरे कहूची से आज्ञा मो सामना रे मिछो कहि दे पारिबो आपण को मिछो कहि दे पारिबो प्रभु को सामना रे से सत्य कहिछि ना मिछो सत्य मु केबे चोरी करि ना सहयोगी आजिकल लोक माने चांदा पैसा कोनला बेको मारे दोछुंती माने एते टैलेंटेड हां चांदा पैसा कोनला बेको मारी दोछुंती फारूसी देखो तो चोरी करी नाई से कहला मु व्यभिचार करी नाई एई पाप गुडा को आजिकाली भयंकर भाव रे मंडली मान करे कर्मकर्ता माने भी व्यभिचार रे फसी प्रभु को सेवा करवा लोक माने भी फसी विश्वासी माने तो छाड़ी दियो हिसाब नहीं फारूसी कहूची मु व्यभिचार करी नाई मु चोरी करी नाई मु नरहत्या करी नाई मु सप्ताह को 2 थर उपवास करूची हम गोटरे ले करूछु पिला बेला कथा मने पडला तो बाग मार खाइले पनि 6 मास खाइले एमती हे कि पुरो पुरो हे करी थिबे से केबे गोट दिन हेले उपवास सहजकी ए फारूसी सप्ताह 2 थर करूची प्रभु को कहूची बोले से सत्य कथा कहूची से चोरी करी नाई कार पैसा खाई नाई से दान देबारे विश्वस्त नरहत्या करी नाई लोभ करी नाई पर स्त्री को कुदृष्टि रे नाई नाई कामुकतारे आसक्त होई नाई पवित्र जीवन यापन करिछि आउ वाक्य पालन भी करिछि त्याग मध्य करिछि कष्ट सह मध्य करिछि सब भल गुण अछि खाली बड़ बड़ गुण है मान खाली बड़ मुई तार पर नहीं आमे हम लोग कुछ प्रचार को मान को बहुत ऑब्जर्व करी बहुत भल लागला से मान निजर प्रशंसा करते प्रभु को लोक माने फारूसीर सब गुण खराब नहीं फारूसीर गोटे विषय खराब से अन्य को तुच्छ कला निज को बड़ कौन देखे अन्य को तुच्छ कला बेले बेले आमे जो माने बेसी स्पिरिचुअल बोली भाबो हमर एई रोगटा गोटे थाए कोन मने करंतु जणे 3 दिन उपवास करी बसिछि से उपवास करबा मां बा से उपवास करबा भाई मने करंतु 3 दिन करिछि से टोरा कला साड़ी पिंदिबो ना धला साड़ी पिंदिबो धला पिंदिबो ता पाखरे जदी के टोरा कला साड़ी पिंदी की चूड़ी गहना पहना पिंदी पूरा लेपा लेपी हेई की जदी जने आसी की बसी देला तार मन रे कोन भाव आसीबो दूर सहिता छी इसे ना काई भाभी देखो सी जदी गोटे एमती समाज रे रहउची जोडी चूड़ी पिंदिबा दरकार जदी से एमती गोटे परिवार रे रहउची जो परिवार रे ताको सब समस्त को सहित जहा
ଭିତରୁ ଯଦି ସେ ସେଇ ପ୍ରକାର ବେଶଭୂଷାରେ ଅଛି, ଆଉ ଯଦି ସେ ଉପବାସ କରି ନାହିଁ କି କରିଛି ବଡ଼ କଥା ନାହିଁ, ଯଦି ସେ ମନ ଭିତରେ ଯଦି ଅନ୍ୟକୁ ତୁଚ୍ଛ କରୁନାହିଁ, ଘୃଣା କରୁନାହିଁ, নম্র ହେଇଯାଇଛି, ये 3 दिन उपवास करबा हारी जदि ये ताको मने मने जदि घृणा करिवो के पास बोले आमे तुमर किछा करी नाही रे बोलबा जाउछो दिन नाही हां आमी कोदळर लास आमे तुमर करी नाही जने कहला তুমি কেমতি গির্জা করছো মানে বসি করি তুমি ভাত খাইলা পরে চোখা পেড়া মারিকি বসুছ, আমি আঁঠুরে বসুছ। আঁঠুরে বসিবা ভাল, মতে নি ভাল, আমার গির্জারে বি আমি সেই করছু যে এটাকু নে বড়পণ হেবাটা ভাল কি এ মার্করে এক কথা হেতুর মার্ক কটি দিব। তুমি দান দিও কহিব নাই বলে আমি 10 টাকা ଦେଇକିରି মধ্যে অ্যানাউন্সমেন্ট করুন, তুমি উপবাস করো কহিব নাই। জনে শুক্রবার দিন উপবাস করবে, দান্ডরে বসে দান কাটি খসিব, হেলে সকালে বসলে কোন অসুবিধা কি? সন্ধ্যা 4টা বেলକୁ দান কাটি বসে দান্ডরে বসে એટલે ગાં લોક મને પછારવે નહીં કે ભાઈ માવસી ଏବେ કાંઈ ઘોસુଛୁ આજી ઉપવાસ કરા એ કો બંગ સબ લોક ଆପଣ ଯାହା ବି କରନ୍ତୁ ବୁଦ୍ଧ ଅନ୍ୟକୁ ତୁଚ୍ଛ ଅନ୍ୟକୁ ନୀଚ ଆପଣ ଯେତେ ସ୍ପିରିଚୁଆଲ ହେଇଯାନ୍ତୁ, ଆପଣ ଯେତେ ଟ୍ୟାଲେଣ୍ଟେଡ ହେଇଯାନ୍ତୁ, ଆପଣ ଯେତେ ଉପବାସ କରନ୍ତୁ, ଉପବାସ ନ କରିବା ଲୋକ ଘୃଣା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏଇଟା ସହଜ ନାହିଁ, ଏଇଟା ସହଜ ନାହିଁ। ଭଲ ଗୀତ ଗାଇବା ଲୋକ ଗୋଟେ ଭଲ ନ ଗାଇବା ଲୋକର ଗୀତ ଶୁଣିଦେଲେ କେମିତି ହେବ? ମଇଁଷିକୁ କିଏ ଦେଲା? ଏଇଟା କି ବୋଲି ଏଟା ଗୋଟେ ଭଲ ପ୍ରଚାରକ ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଚାରକ ଯଦି ନୂଆ ନୂଆରେ ଶିଖୁଛି ଭୁଲ ଭାଲ ହେବାର ସମ୍ଭାବନା, ତାହାର ପ୍ରଚାର ଶୁଣି ଆକୁ କିଏ ଦେଲା ପ୍ରଚାର ଏ ଭାବ ଯଦି ଆସିଗଲା ପାଇଟ୍ ଶେଷ ସରିଲା। ଅନ୍ୟକୁ ତୁଚ୍ଛ ଦେଖିବାର ଭାବ, ଜଣେ ଆମକୁ କହିବାର ସେ କେମିତି ସେମିତି କରି 10th ପାସ୍ ହେଇଗଲା, ହେଲେ ଆମକୁ କହିବାର କ'ଣ ବୋଲି 7 ଜନ୍ମ ଗଲେ ହେଲେ କଲେଜ ପିଲା ମାଡ଼ି ପାରିବ। এটা ଆମ ଅଞ୍ଚଳର এটা ସବୁ ଗୋଲ୍ଡେନ ଫ୍ରେଜ୍। 7 ଜନ୍ମ ଗଲେ ମିଶା କଲେଜ ପିଣ୍ଡା ହେଲେ ସେ ବୋଲିଟା କେତେ ଭୟଙ୍କର ମତେ ଏବେ ବୁଝା ପଡୁଛି, କାହିଁକି ଆମକୁ ବାଧି ଯାଉଥିଲା। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ସଦା ପ୍ରଭୁ ଗର୍ବୀକୁ ଦୂରରୁ ହିଁ ତାକୁ ଡିସାଇଡ୍ କରିଦିଅ। ଚିହ୍ନନ୍ତି ବୋଲି କହିଲେ କ'ଣ ଭାବୁଛ? ତାକୁ ଚିହ୍ନି କରି ଅଲଗା କରନ୍ତି। ଯଦି ଆପଣ ମୂଳ ଭାଷାରେ ଦେଖିବେ ଦୂରରୁ ଚିହ୍ନନ୍ତି ବୋଲେ ପ୍ରଭୁଙ୍କର ପାଖରୁ ଚିହ୍ନି ପାରିବେ ନାହିଁ କି? ଚିହ୍ନିଲା ପରେ ଗର୍ବୀ ମାନଙ୍କର ଯୋଉ ପାନିଶମେଣ୍ଟ ମିଳେ, ଲୁସିଫରକୁ ଯାହା ମିଳିଥିଲା, ଫାରୁସିକୁ ଯାହା ମିଳିଥିଲା, ଯାହା ନବୁକଦନେସରକୁ ମିଳିଥିଲା, ଯାହା ଗର୍ବୀ ଉସିୟକୁ ମିଳିଥିଲା, ସେ ଅବସ୍ଥାରେ ତାକୁ ମଧ୍ୟ ପକେଇବେ। ଆପଣ ଦାନ ଦିଅନ୍ତୁ, ନ ଦେବା ଲୋକ ତୁଚ୍ଛ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣ ପବିତ୍ର ହୁଅନ୍ତୁ, ବଡ଼ପଣ ହେଇକରି ଫୁଟାଣି ହେଇକି କହି ବୋଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣ ନମ୍ର ହୁଅନ୍ତୁ, ନିଜ ନମ୍ରତା ହେତୁ ଗର୍ବ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣ ସବୁ ପ୍ରକାର ଭଲ କାମ କରନ୍ତୁ, ଦେଖାଇ ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ। କେତେ ଲୋକ ଏମିତି ଯାଏ ଆଜିକାଲି ପିଲାମାନେ ଆମକୁ ଟିକେ ନମସ୍କାର ମିଶା, ଏ ନମସ୍କାର ପାଇବାର ଭୂତ ଗୋଟେ ବଡ ଡେଞ୍ଜର। ଯାଇଥିଲୁ ଯେ ସାଲୁ ମିଶା ବୁଡେଇଲେ ନାହିଁ, ଆମକୁ ଟିକେ ସଲ୍ ମିଶା ଦେଲେ ନାହିଁ, ଆମକୁ ଟିକେ ଫୁଲଦାନୀ ମଧ୍ୟ ଦେଲେ ନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ସମ୍ମାନ ପାଇବାର ଇଚ୍ଛା,
प्रशंसा पाइबार इच्छा आत्म बड़ीमा देखाइबार इच्छा जदि अच्छी आमे 100 भाग फारुसी दल फारुसी सब गुण भल थिला कही करी से आत्मगर्मी आत्म बड़ीमा देखाए प्रभु ए गोटे पाप भितर ताको अधार्मिक गणित कले आ गरग्राही कौन से केबे गिरजा जाई नाही से केबे दान देई नाही से केबे उपवास करी नाही से जीवन सारा पाप करिछि केते लोक ए करग्राही को निजर गुरु बनैछथि माने सप्ताह सारा कुटा पाप करिवे आ रविवार दिन आसी कोन बोली प्रार्थना करे प्रभु मो पापी प्रभु मोसे करग्राही करि पापी सुन से करग्राही थरे पाप स्वीकार कला आ से धार्मिक गणित रे परिवर्तित होई गला आम लोक माने सब रविवार बा शनिवार बा शुक्रवार दिन जिबे से गोटिए कोरस गाउछि ए करग्राही कौनसी वाक्य मानी नाही करग्राही कौनसी दान देई नाही करग्राही कौनसी भलो काम करी नाही केते लोक करग्राही को निजर आदर्श बनाई छथि से जदी धार्मिक होई गला आमे मध्ये नम्र हे कि पापी बोली कहले धार्मिक होई जिबा हेबो नाही कुसर चोर डुबन नेला कि जे मुई नेबी बोलछथि केते लोक कुसर चोर तुमर पाई बोली बलिदान हेला कि रक्त छरेला कि कुसर चोर नारे परित्राण कि क्रूसर चोर बर देश आसबे कि तुमको नेबाको क्रूसर चोर तुमर मुक्तिदाता कि यीशु कहिले क्रूसर चोर अनुगमन कर बोली कि मोर से परित्राण करता से डुबन नै न थाते मो डुबन नै न थाते मते डुबन पाई जते बेले कहिले एले सत्य कि बेसी जानला लोक कोटी लेखाइ छै बोली ताके देखै देले देखो यीशु नै रोमियो 6:5 अनुसार डुबन न नेबार पुनरुत्थित भी हेबे डुबन हल्का विषय नुहे प्रभु को नाम धन्यवाद हो यीशु डुबन नेले यीशु को ऊपर आत्मा ओल्हाई आसिले एनु आमो ऊपर आत्मा ओल्हाई आसीबा दरकार यीशु उपवास कले आमको उपवास करिबा दरकार यीशु क्रूस बहन कले आमको भी क्रूस बहन करिबा दरकार यीशु मृत्यु को जय करी उठिले आमको भी उठिबा दरकार यीशु पुनरुत्थित हेले आमे पुनरुत्थित हेबा दरकार यीशु शैतान को जय कले आमको जय करिबा दरकार प्रभु लोक माने यीशु हमर आदर्श करग्राही नहे हमर आदर्श करग्राहीर गोटे विषय शिखंतु नम्रता फारुसीर अनेस्मत विषय शिखंतु तार त्याग आज्ञाबहता तेबे आपण स्वर्ग जाय पारिबे तेबे आपण जाय पारिबे फारुसी पूरा भूल नहे कि करग्राही पूरा ठीक नहे करग्राही सारा जीवन सब किसी भल गला शेष बेल को बड़पण हे कि गर्दी हे कि आत्म प्रशंसा करी कि अग्रह देला सारा जीवन आपण फारुसी परि त्यागी आज्ञाबह आउ परमेश्वर को निकट रे विश्वस्त बदान्यता उदारतार सहित चालंतु किंतु शेष बेल को करग्राही परि नम्र हे कि निजको नम्र करंतु दुई जनकर भल विषय अछि प्रभु को नाम धन्यवाद हो उसियो राजार विनाश केउठु आरंभ हैला से बलवान हुंते तार अंतकरण उद्धत हैला या तार प्रथम पतन गर्व तार द्वितीय भूल कोन देखंतु 16 पद पढो मात्र से बलवान हुंते ताकर अंतकरण उद्धत हैला तहु से दुराचरण करी सदाप्रभु आपण परमेश्वर को विरुद्ध रे सत्य लंघन कले कारण से धूप वेदी रे धूप जळाइबा निमंते सदाप्रभु को मंदिर को गले नंबर 2 उसियंकर पाप दुराचरण आचरण बदली जीव करबी नंबर 3 ईश्वरंग वाक्य को भूली गले सत्य लंघन कले आ मंदिर भितरे धूप जळाइबा पई चली गले जहा तांकर आह्वान नाही
ପାଷ୍ଟରର କାମ କରନ୍ତୁ, ଡିକନର କାମ କରନ୍ତୁ, ବେହେରାର କାମ କରନ୍ତୁ, ଯାହାର କାମ ସିଏ କରନ୍ତୁ। ନିୟମ ସିନ୍ଧୁକ ଅନ୍ୟ କେହି କହିପାରିବେ ନାହିଁ, ତାହା ଯାଜକ ମାନଙ୍କର କାମ ଅଟେ। ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ମନ୍ଦିର ଭିତରେ ରାଜା ଯାଇକି ଧୂପ ଜଳାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ଇଏ ଯେତେବେଳେ ବଳବାନ ହେଇଗଲା, ଭାବିଲା ମୁଁ ଅମାଲିକୀୟ ଅମନୀୟ ମାନଙ୍କୁ ଜୟ କରିଛି, ମୁଁ ନୂଆ ନୂଆ ଯନ୍ତ୍ର ନିର୍ମାଣ କରିଛି, ମୋର କୀର୍ତ୍ତି ଦୂର ଦୂର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଛି, ମୁଁ ଯାହା ଚାହିଁଲେ କରିପାରୁଛି, ମୁଁ ମନ୍ଦିର ଭିତରେ ମଧ୍ୟ ଯାଇକି ଯାହା ଚାହିଁବି ତାହା କରିପାରିବି ବୋଲିକି ଯେତେବେଳେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ପଶିଗଲା, ଯାଜକ ମାନେ ତାଙ୍କୁ ବୁଝିଲେ, ମହାରାଜ ଆପଣ ଦେଶର ରାଜା, ମନ୍ଦିର ଭିତରେ ଆମେ ଯାଜକ ମାନେ ଆମେ ଅଧିକାର ପାଇଛୁ। ଆପଣ ଦେଶରେ ଯାଆନ୍ତୁ, ଆହୁରି ନୂଆ ନୂଆ ବିଲ୍ଡିଂ ବନାନ୍ତୁ, ଆପଣ ଆଉ ନୂଆ ନୂଆ ଯନ୍ତ୍ର ଆଣନ୍ତୁ। ମନ୍ଦିର ଭିତରେ କରିବା ପାଇଁ ଲେବୀ ବଂଶରେ ଜନ୍ମ ହେବାକୁ ଯାଜକ ହେବାକୁ ଧୂପ ଜଳାଇବା ପାଇଁ ମହାଯାଜକ ହେବାକୁ ଆପଣ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଯାଜକ ମାନେ ବୁଝାଇଲେ ସେ ବୁଝିଲା ନାହିଁ। ଏ ସ୍ୱଭାବକୁ କି ସ୍ୱଭାବ ବୋଲିବେ ଆଜ୍ଞା? ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ମାନଙ୍କର ବଶୀଭୂତ ନହେବ ସ୍ୱଭାବ। ଧାର୍ମିକ ଲୋକମାନଙ୍କର କଥାକୁ ଅବଜ୍ଞା କରିବାର ସ୍ୱଭାବ। ବାଇବଲରେ ଶୁଣନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ପାଳକର କଥାକୁ କେବେ ଅବମାନନା କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଅମାନ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ବାଇବଲରେ ଯେଉଁମାନେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ମାନଙ୍କର କଥାକୁ ଶୁଣି ନାହାନ୍ତି, ପରମେଶ୍ୱର ହଠାତ୍ ଦଣ୍ଡ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ। ଏଲିର ବଂଶକୁ, ଏଲିର ଗୋଷ୍ଠୀକୁ ପତନ ହେବା ପୂର୍ବରୁ ପ୍ରଭୁ ଜଣେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକକୁ ପଠାଇଲେ, ସେ ଯାଇ ଅନୁଯୋଗ କରନ୍ତେ ସେମାନେ ଫେରିଲେ ନାହିଁ। ସାଉଲକୁ ବାରମ୍ବାର ସାମୁଏଲ ଯାଇକି କହିଲେ, ସେ ଶୁଣିଲେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଦାଉଦ ଥରେ ନାଥନ କଲା କି ନାହିଁ, 7 ଦିନ ଉପବାସ କରି ନିଜର ବ୍ୟଭିଚାର, ନିଜର ନରହତ୍ୟା ପାପ 7 ଦିନ ଭୂମିରେ ପଡ଼ିଲା। ଦାଉଦର ଏମିତି ଗୋଟିଏ ସମ୍ବେଦନଶୀଳ ସେନ୍ସିଟିଭ ହାର୍ଟ ଥିଲା ଯେ ତାଙ୍କୁ ଯଦି କି ଠିକ କଥା କହିବେ ସେ ଟେମ୍ପର ହେଉନଥିଲେ, କଠିନ ହେଉନଥିଲେ, ଶକ୍ତଗ୍ରୀବ ହେଉନଥିଲେ। ଏଣୁ ଦାଉଦର ଭୁଲ ଗୁଡାକ ବଡ ବଡ ଭୁଲ ଥିଲା। ସାଉଲର ଭୁଲ ଏତେ ବଡ ନାହିଁ। ସାଉଲର ଭୁଲ କଣ ଅମାଲିକୀୟ ମାନଙ୍କୁ ମାରି ନାହିଁ ପୁରା। ସାଉଲର ଭୁଲ ଥିଲା କି ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସାମୁଏଲ ବଳି ଉତ୍ସବ କରିବା ଜାଗାରେ 7 ଦିନ ସାମୁଏଲ ବିଳମ୍ବ କରନ୍ତେ। ये साहस बांधिकी बलि उत्सव कला, ये कार नर हत्या करी नाही, व्यभिचार करी नाही। साउलर पाप दाऊदर पाप परि बड़ पाप नथिला। दाऊदर पाप को देखंतु, दाऊद भयंकर भयंकर पाप करिसथि। दाऊदर पाप रे जनतार क्षति हेछि, साउलर पाप रे जनतार विशेष क्षति होई नाही। साउल प्रभु को अपमान करिछि, किंतु दाऊद पब्लिक लाइफ को हैम्पर करिछि। जने स्त्री को विधवा करि देला, जड़े धार्मिक वीर योद्धा को मर्डर करदेला, जड़े पवित्र स्त्री को व्यभिचार रे भ्रष्ट करदेला। ये दाऊद एंटी पाप कला 70,000 लोकर मर्डर दायी दाऊद। एंटी भूल कला जे सगड़ नहीं की पड़ी था नियम सिद्ध गाड़ में दाबू अछि तो पावर भी अछि, किंतु बुद्धि नहीं। बाइबल अनुसार नियम सिंधुक केबे हेले सगड़रे नाही, याजक मानक कांधरे अणा जिवो। बाइबल पढ नाही, खाली बीणा बजे बोलुछि, युद्ध करि बोलुछि, छात्रे बोलुथिबो, याड साड अनुथिबो, सगड़ धरे पळेछि। सेठी गुडे उत्सव मृत्यु के दाई आज्ञा दाऊद मर्डर ऊपर मर्डर कराइछि बोली कहिले भूल हेबो नाही। किंतु दाऊद को प्रभु शेष रे कहिले हमर मनर मत धार्मिक आ सेई दाऊदर काहे आज्ञा सब पाप लुचिलो, काहे कि से दाऊद धार्मिक होई गला। कारण हेउछि दाऊद को जेते बेले अनुजोग करा गला, से अनुजोग को से ग्रहण कला। जदि आपण पाप रे पड़ी गले
ତାହା ଭୟଙ୍କର କଥା ନାହିଁ। ଶୁଣନ୍ତୁ, ପାପରେ କିଏ ପଡନ୍ତି ନାହିଁ ଆଜ୍ଞା? ଆମ ଭିତରୁ ଏଠାରେ କିଏ ଆମେ କହିପାରିବା ଆମେ କେବେ ଭୁଲରେ ପଡିନାହୁଁ? ପାପରେ ପଡିବା ଭୟଙ୍କର ନୁହେଁ, ପାପରେ ପଡିବା ସ୍ୱାଭାବିକ। କିନ୍ତୁ କୋଉଟା ଭୟଙ୍କର ଜାଣିଛନ୍ତି? ପାପରେ ପଡିବା ପରେ, ପାପରେ ପଡିଗଲା ପରେ ଯେତେବେଳେ ଅନୁଯୋଗର କଥା ଶୁଣିବାକୁ ମିଳେ, ସେ ଅନୁଯୋଗର କଥା ଶୁଣିଲା ପରେ ଯଦି ଫେରିବେ ନାହିଁ, ସେତେବେଳେ ତାର ଦଶା ଭୟଙ୍କର। ସାଉଲ ଫେରିଲା ନାହିଁ। ଉସିୟକୁ ଯାଜକ ମାନେ ବହୁତ ବୁଝାଇଲେ, ଶୁଣିଲା ନାହିଁ। ଏଲି ଯାଜକଙ୍କ ଗୋଷ୍ଠୀ ପାଇଁ ବିନାଶର କଥା ଯେତେବେଳେ ଆସିଲା, ଏଲି ଅନୁତାପ କରି ଫେରିଲେ ନାହିଁ, ତା ପୁଅ ମାନେ ଫେରିଲେ ନାହିଁ। ଦାଉଦ ଭୟଙ୍କର ପାପ, ଗୋଟେ ଫ୍ୟାମିଲି ନଷ୍ଟ କରିଦେଇଛି। 70,000 ଲୋକର ମୃତ୍ୟୁର ଦାୟୀ। ଗୋଟିଏ ଯାଜକ ନିୟମ ସିନ୍ଧୁକ ହାତରେ ଧରି ମରିଗଲା। ୟାର ବୁଦ୍ଧି ଏତେ ଲୋକର ହତ୍ୟାକାରୀ। ଯେତେବେଳେ ସମୟ ଅନୁଯୋଗ କଲା, ଯେତେବେଳେ ଗାଦ ଅନୁଯୋଗ କଲା, ଯେତେବେଳେ ନାଥନ ଅନୁଯୋଗ କଲା, ଦାଉଦ ତଳେ ପଡ଼ିଗଲା। କାନ୍ଦି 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 ଫେରିଲା। ଏମିତି ଫେରିଲା ଯେ ସଦାପ୍ରଭୁ ଦାଉଦ ଆମର ମନର ବ୍ୟକ୍ତି ବୋଲି ପରିଶେଷରେ ଯୀଶୁ ଆସି କହୁଛନ୍ତି ଦାଉଦଙ୍କ ସନ୍ତାନ। ଆପଣ ପାପରେ ପଡ଼ିଛନ୍ତି, that is not final। ଆପଣ ଭୁଲରେ ପଡ଼ିଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ସେହି ହେତୁରୁ ଆପଣଙ୍କୁ ଦଣ୍ଡ ଦେବେ ନାହିଁ। ମୁଁ ବାଇବଲରୁ ସଲିଡ୍ ପ୍ରୁଫ୍ ଆପଣଙ୍କୁ ଦେବି। ଆପଣ ପାପରେ ପଡ଼ି ଯାଇଛନ୍ତି, ଇମିଡିଏଟ୍ ପ୍ରଭୁ ଦଣ୍ଡ ଦେବେ ନାହିଁ। ଆପଣ ଯଦି ପାପରେ ପଡ଼ିଲା ପରେ ଯଦି ଫେରିବେ ନାହିଁ, ଯେତେବେଳେ ଦଣ୍ଡ ଆସିଥାଏ, ତାର ଅର୍ଥ ମୁଁ ଏହା କହୁନାହିଁ ପାପରେ ପଡ଼ନ୍ତୁ। ଲୁକ 13 ଅଧ୍ୟାୟରେ ଯୀଶୁ 2 ଗୋଟି କଥାକୁ ସେଠାରେ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦେଇ କହୁଛନ୍ତି। ଶିଲୋହର ପ୍ରାଚୀର ପଡ଼ିଗଲା, 18 ଜଣ ମରିଗଲେ। ତୁମେ କଣ ଭାବୁଛ? 1ରୁ 5 ଯାଏ ପଢିବା ଦରକାର ନାହିଁ। ଶିଲୋହରେ ପ୍ରାଚୀର ପଡ଼ିଗଲା, 18 ଜଣ ଲୋକ ମରିଗଲେ। କାହିଁକି ମଲେ? ଲୋକେ କଣ ଚର୍ଚ୍ଚା କରୁଥିଲେ ଜାଣୁଛନ୍ତି? ଜାଣିଛ ଶିଲୋହରେ ଗୋଟେ କାନ୍ଥ ପଡ଼ିଗଲା, 18 ଜଣ ମରିଗଲେ। ଜାଣିଛ ଯେତେବେଳେ ସୁନାମି ଆସିଥିଲା, ଉନ୍ମାନରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ପାଦ ରଖିଥିଲି ଆଉ କରିଥିଲି। ପାଖ ପଡ଼ିଶା ଲୋକ ଚର୍ଚ୍ଚା କଣ କରୁଥିଲେ? दुकान गुड़ा का भी काफी सब मिल रहा है। ओडिशा में इतना बड़ा सुनामी क्यों आया मालूम है? क्यों? अरे ग्राम स्टेज को जला दिया ना, इसलिए निजाति माने मध्य जानती पाप कले दंड। लुक 13 अध्याय 18 जनक उपरे प्रहरी दुर्ग पड़ी गला, मरी गले। लोक माने चर्चा करुछले कोन एमाने भाबिथिले पिलातो गालिलियो लोक मानकु देखि एकति मर्डर कले जे निर्मम हत्या लोक मानक पाखरे चर्चा हैला। ए गालिलियो लोक माने भाबिथिले चर्चा बोली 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 जीसु को पाखु आसिला। जीसु कहले तमे कोन भाबुछ से माने पापी हेतुरु ना ना से माने मन परिवर्तन न करिबार से माने अधिक पापी ए हेतुरु मले बोली भाबो नाई। पाप करिबा परे मन परिवर्तन रे सुजोग प्रभु दियंती। आज विश्वासी होंतु, प्रभु को दास होंतु, मंडली रो लीडर होंतु, पाप करिबा परे बारंबार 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 प्रभु सुजोग देला परे है जदी फेरिबे नाई हमर दोषा प्रभु समस्त फेरिबा पाई सुजोग उसी फेरिना नाई। देखो तो पिला 16 वर्ष बयस राजा है, दिन को दिन बलवान है, प्रभु को खोजिला, जो काम कला सब काम सक्सेस है। किंतु
ସମାନ ହୁଅନ୍ତେ ତାର ମନ ଅନ୍ତଃକରଣ ସତ୍ୟ ଲଙ୍ଘନ କଲା, ଗର୍ବୀ ହେଲା, ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ମାନଙ୍କର କଥା ଶୁଣିଲା ନାହିଁ, ମନ୍ଦିର ଭିତରେ ଯାଇକି ଧୂପ ଜଳାଇଲା। ଯେତେବେଳେ ଧୂପ ଜଳଉଛି ସଦାପ୍ରଭୁ ତାହାର ଦଣ୍ଡ ଦେଲେ, ତାର କପାଳରେ କୁଷ୍ଠ ରୋଗ ପ୍ରକାଶ ହେଲା। ଯେତିକି ଗର୍ବରେ ଅହଙ୍କାରରେ ଟେମ୍ପରରେ ଯାଇଥିଲା, ସେଇ ଦିନ ଠାରୁ ସେ ନଷ୍ଟ ହେଇଗଲା। କୁଷ୍ଠ ରୋଗ ହୁଅନ୍ତେ ଜାଣିଛନ୍ତି, ସେ ଦିନ ଠାରୁ ଆଉ ସେ ସିଂହାସନରେ ବସି ନାହିଁ। ଯଦି କେହି ମୋର ବାକ୍ୟ ଶୁଣୁଛନ୍ତି, ଜୀବନରେ କିଛି ଭୁଲ କରିକି ଅଛନ୍ତି, ଆପଣ ଯେ କେହି ହୁଅନ୍ତୁ, ଏହା ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛନ୍ତି, ଫେରନ୍ତୁ। ଯଦି ନାହିଁ, ଆପଣଙ୍କର ଯାହା ଅଛି ହୁଏତ ତାହା ସେ ଫେରିଲା ନାହିଁ। ଦାମ୍ଭିକ ହେଲା, ଶକ୍ତ ନିବ ହେଲା, ଧୂପ ଜଳାଇଲା ଯାହା ତାର ଭୁଲ ଥିଲା। ଆଜ୍ଞା, ଧୂପ ଜଳାଇଲେ ତାକୁ ପଇସା ମିଳିଥାନ୍ତା କି? ନା ସ୍ପନ୍ସର ମିଳିଥାନ୍ତା, ନା ତାକୁ କିଏ ବଡ ସାର୍ଟିଫିକେଟ ଦେଇଥାନ୍ତା? କିଛି ନାହିଁ। ଏହା କି ବୁଦ୍ଧି? କିଏ ମତେ ରୋକିବ ଦେଖିବା? କାହାର ବୋପାର ସାହସ ଅଛି? କିଏ ମତେ ରୋକିବ ଦେଖିବା? ଗର୍ବ ଏମିତି ଗୋଟିଏ ଦୁଷ୍ଟ ରାଜା। ସଦାପ୍ରଭୁ ତାକୁ ଆଘାତ କଲେ। ବଡ ଝିଅ ତହିଁରେ କଣ ହେଲା? 19 ପଦ ପଢ। ସେତେବେଳେ ଉସିଆ କୋପାନ୍ୱିତ ହେଲେ, ପୁଣି ଧୂପ ଜଳାଇବା ନିମନ୍ତେ ତାଙ୍କର ହସ୍ତରେ ଧୂପାଚି ଥିଲା। ପୁଣି ସେ ଯାଜକମାନଙ୍କ ପ୍ରତି କୋପାନ୍ୱିତ ଥାଉ ଥାଉ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଗୃହରେ ଯାଜକମାନଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ଧୂପବେଦୀ ନିକଟରେ ତାଙ୍କର କପାଳରେ କୁଷ୍ଠ ପ୍ରକାଶ ପାଇଲା। ତହିଁରେ ଉସିଆ ରାଜା ଆପଣ ମରଣ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୁଷ୍ଠି ହୋଇ ପୃଥକ ଗୃହରେ ବାସ କଲେ, କାରଣ ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଗୃହରୁ ଉଚ୍ଛିନ୍ନ ହେଲେ। ମରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆଉ ସିଂହାସନରେ ବସି ନାହାନ୍ତି, ଆଉ ତାଙ୍କ ଲୋକ ରାଜା ବୋଲି ଆଉ କହୁନାହାନ୍ତି। କି ରାଜା ହେଇଗଲେ ସେ? ଅଭିଶପ୍ତ ରାଜା, କୁଷ୍ଠି ରାଜା। କୁଷ୍ଠ ରୋଗୀକୁ ଅଶୁଚି ବୋଲି କହନ୍ତି। ଶୁଣନ୍ତୁ ଶୁଣନ୍ତୁ, ଏବେ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କେହି କଥା ହଉନାହାନ୍ତି, ଏବେ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କେହି ହାତ ମିଶଉନାହାନ୍ତି, ଏବେ ତାଙ୍କ ପାଖକୁ କେହି ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ବାଇବଲରେ କୁଷ୍ଠ ରୋଗ ସବୁଠାରୁ ଅଭିଶପ୍ତ ରୋଗ ଥିଲା। ଏଲେବିୟ 13-14 ଅଧ୍ୟାୟରେ କୁଷ୍ଠ ରୋଗୀ ମାନଙ୍କୁ ଅଭିଶପ୍ତ ଅଶୁଚି ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। এই রাজা থিবা সমୟରେ জিসায় প্রভুଙ୍କ সেবা আরম্ভ କରିଛନ୍ତି। এই রাজা বଞ୍ଚିଥିବା ଯାଏ ଜିସାୟକୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ମିଳୁନାହିଁ। ଏମିତି ଗୋଟିଏ ବର୍ଷ ଆସିଲା, ଏମିତି ଗୋଟିଏ ବର୍ଷ ଆସିଲା, ଉସିୟ ରାଜା ମରିଗଲେ। ଯେମିତି ମରିଗଲେ ସେଇ ବର୍ଷ, ପ୍ରେଜ୍ ଦ ଲର୍ଡ, ହାଲେଲୁୟା ହାଲେଲୁୟା, ସେଇ ବର୍ଷ ଜିସାୟ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଦର୍ଶନ ପାଉଛନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ଇଏ ଉସିୟ ମରିବା ଦରକାର। ଏ ଉସିୟ ବଞ୍ଚିକି ନଥାଉ। କିଏ ଆଜ୍ଞା ଉସିୟ? ଗର୍ବ। କିଏ ଆଜ୍ଞା ଉସିୟ? ଦାମ୍ଭିକତା। ଉସିୟ ବୋଲି କହିଲେ କିଏ ଆଜ୍ଞା? ସ୍ୱେଚ୍ଛାଚାରିତା। ଉସିୟ ବୋଲି କହିଲେ କିଏ ଆଜ୍ଞା? ଅନାଜ୍ଞାବହତା। ଉସିୟ ବୋଲି କହିଲେ କିଏ ଆଜ୍ଞା? ଈଶ୍ୱରଙ୍କ ଦାସମାନଙ୍କର କଥା ନ ମାନିବା ସ୍ୱଭାବ। ଉସିୟ ବୋଲି କହିଲେ କିଏ ଆଜ୍ଞା? ସତ୍ୟ ଲଙ୍ଘନ ସ୍ୱଭାବ। ଉସିୟ ବୋଲି କହିଲେ କିଏ ଆଜ୍ଞା? ଅଭିଶପ୍ତ ଅବସ୍ଥା, କୁଷ୍ଠ ରୋଗ, ଅଶୁଚିତା, ଏ ମରିବା ଦରକାର। ଯଦି ମରି ନାହିଁ 2024ରେ ଗର୍ବ ଯଦି ଆପଣଙ୍କର ମରି ନାହିଁ, ପୁରାପୁରି ମରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମରିବାର ଅର୍ଥ କଣ? ଆଉ ଦେଖାଯିବ ନାହିଁ। 2024ରେ କିଏ କିଏ ମରୁ, ଗର୍ବ ମରିଯାଉ, ଆଉ ଦେଖା ନ ଯାଉ। ଉସିୟ ମରିବା ବର୍ଷ ପ୍ରଭୁ ଜିସାୟକୁ ଦର୍ଶନ ଦେଲେ। ଆମ ଜୀବନରେ যে যায় পাপ মরি নাই, উসিয় পরি গর্ব মরি নাই।
ଆପଣ ନୂଆ ବର୍ଷରେ କିଛି ପାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବେ, ନିଶ୍ଚୟ ଦେବେ। ଆମ ଜୀବନରେ ଉଷିୟ ବଞ୍ଚିଥିଲା ପରି, ଇସ୍ରାଏଲ ଦେଶରେ ଉଷିୟ ବଞ୍ଚିଥିଲା ପରି ଆମ ଜୀବନରେ ଅସୁଚିତା ବଞ୍ଚିଛି, ଅସୁଚିତା ବଞ୍ଚିଛି। ତୁମର ମୋବାଇଲ ଯଦି ଅସୁଚି, ମନ ଯଦି ଅସୁଚି, চিন্তা ভাবনা যদি অসুচি, তাহলে তুম জীবନରେ তুম দেশরে কিଏ বঞ্চিছি? সে ন মরিবা যায়। প্রভুଙ୍କର আশীর্বাদ ତୁମକୁ ଆସିବ ନାହିଁ। 2024ରେ ତୁମ ଜୀବନରେ ଯୋଉ ଅସୁଚିତା, ଉଷିୟ ବୋଲି କହିଲେ ବ୍ୟାକସ୍ଲାଇଡିଂ ଅଟେ, ଉଷିୟ ବୋଲି କହିଲେ ବ୍ୟାକସ୍ଲାଇଡିଂ ଅଟେ। ଯେ ଦିନେ ଭଲ ଥିଲା, ଦିନେ ଭଲ ଥିଲା। ମୁଁ ଆଜି ପ୍ରଶ୍ନ କରିବି, ନୂଆ ନୂଆରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ପାଇଲା ବେଳେ ଯୋଉ ଉଚ୍ଚରେ ଥିଲେ, ଏବେ ଅଛନ୍ତି କି? ଯଦି ନାହିଁ ତାମାନେ ଉଷିୟ ବଞ୍ଚିଛି। ଉଷିୟ ପରି ସ୍ୱଭାବ ଦିନେ ଭଲ ଥିଲା। ଯେତେବେଳେ ବହୁତ ବର୍ଷ ପରେ ନିଜ ଅଞ୍ଚଳକୁ ଆସିଲି, ଜଣକୁ ଦେଖିଲି, ତା ଛଡ଼ା କେହି ସେ ଆଦ୍ୟ ଉଚ୍ଚରେ ନାହାନ୍ତି। ଜଣକୁ ଦେଖିଲି, ସବୁ ଲିଭି ଯାଇଛି। ଆଦ୍ୟ ପ୍ରାର୍ଥନା ଜୀବନ ନାହିଁ, ଆଦ୍ୟ ଉଦ୍যোଗ ନାହିଁ, ଆଦ୍ୟ ପବିତ୍ରତା ନାହିଁ, ଆଦ୍ୟ ଉପବାସ ନାହିଁ, ଆଦ୍ୟ ପ୍ରେମ ନାହିଁ। ଏହାର ଅର୍ଥ ଆମେ ସେ ଉଷିୟ କରୁ। ଦିନେ ଭଲ ଥିଲା, ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କୁ ଖୋଜୁଥିଲା। ଏବେ ପ୍ରଭୁଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଯାଉଛି, ସେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦୁଃଖ ଦେଇଛି, ସେ ପାପ କରିଛି, ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଗୃହ ଭିତରେ ଉତ୍ପାତ ମଚାଇଛି। ସେ ତାର ଆଚରଣ, ଦୁରାଚରଣ ଏତେ ଭୟଙ୍କର ଯେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆରମ୍ଭରେ କେତେଟା କଥା କହିଲି। ଦେଶର ରାଜା ଯଦି ପାପ କରେ, ପୁରା ଦେଶ, ମଣ୍ଡଳୀର ପାଳକ ଯଦି ପାପ କରେ, ପୁରା ମଣ୍ଡଳୀ। ଉଷିୟ ହେତୁରୁ ପୁରା ଦେଶରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ କରୁଥିଲା। ତେଣୁ ଯିଶାୟ ଦର୍ଶନ ପାଉନାହାନ୍ତି। ଗୋଟେ ସମୟ ଆସିଲା, ଉଷିୟ ମରିଗଲା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ, 2024ରେ ଆଜି ହେଲା 9 ଦିନ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଯଦି ଆଦ୍ୟ ପ୍ରେମ ନାହିଁ, ଯଦି ଗର୍ବ ଅଛି, ଅଭିଳାଷ ଅଛି, ଅସୁଚିତା ଅଛି, ଏସବୁ ପ୍ରଥମେ ମାରନ୍ତୁ। ଏହାକୁ ମାରିବା ପାଇଁ ସମୟ ବାହାର କରନ୍ତୁ, ଉପବାସ କରନ୍ତୁ, ରୋଦନ କରନ୍ତୁ, ବିଳାପ କରନ୍ତୁ। ଯଦି ମରିବ ନାହିଁ, ପ୍ରଭୁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ନୂଆ ଦେବେ ନାହିଁ। ଯିଶାୟଙ୍କ ପାଇଁ ସେ ବର୍ଷ ହିଷ୍ଟୋରୀ ବର୍ଷ ହେଲା। କଣ ହିଷ୍ଟୋରୀ ହେଲା? ଓ ମାଇ ଗଡ୍, ଯିଶାୟ ମହାନ 5 ବ୍ଲେସିଂ ପାଇଲେ। କଣ? ନମ୍ବର 1, ସେ ଭିଜନ ପାଇଲେ। କଣ କରନ୍ତୁ ଆପଣ? ନମ୍ବର 2, ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସ୍ୱର ଶୁଣିଲେ। ଆରେ ତୁମେ ଗୋଟେ ଭାବବାଦୀ। कौन जाएगा कौन मेरे लिए प्रभु तू मुझको मैं जाऊंगा। कौन जाएगा कौन मेरे लिए, कौन जाएगा कौन मेरे लिए। प्रभु प्रभु तुम मुझको दे, मैं जाऊंगा। प्रभु तुम मुझको दे, मैं जाऊंगा। मगर कोई
मगर कोई जाए वहाँ फिर कैसे लाए ईमान। मगर लिए तेरा नाम फिर कैसे पाए न जान। कौन जाएगा, कौन जाएगा। प्रभु तू मुझको मैं जाऊं। प्रभु तू मुझको मैं जाऊंगा। पूरा देश रे असुचिता, पूरा देश रे अभिशाप, पूरा देश कलंकित। प्रभु कहले किए जीव। हालेलुया, किए जीव। जेतेबेले से राजा मरीगला प्रभुଙ୍କର କ୍ରୋଧ ଶାନ୍ତ। ସେତେବେଳେ ଜିସାୟ ବହୁତ ଦର୍ଶନ ହେଲେ। ମୁଁ କହିବି ଆପଣମାନଙ୍କୁ, ମୁଁ କହିବି ଆପଣମାନଙ୍କୁ, ଯଦି ଆପଣ କିଛି ଲାଇଫରେ ନୂଆ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିଛି ନୂଆ, ଜିସାୟ ଗୋଟେ ମହାନ ଭାବବାଦୀ କେବେଠୁ ହେଲେ ଜାଣିଛନ୍ତି? 6 ଅଧ୍ୟାୟରୁ ସେଇ ବର୍ଷ ଠାରୁ ତାଙ୍କର ଲାଇଫ ଚେଞ୍ଜ ହେଇଗଲା। ସେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିଲେ। ନମ୍ବର 1 ବ୍ଲେସିଂ। ଆମେ କେତେ ଲୋକ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିଛୁ? କେତେ ଲୋକ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିଛୁ? କିଛି ଦେଖିନା। ଆମେ ଖାଲି ତାର ଭୁଲ, ଆର ଭୁଲ ଏଇଟା ଦେଖି ଚାଲିଛୁ। ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖି, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖି। ଜିସାୟ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିଲା ସିଂହାସନରେ। ଯେମିତି ଦେଖିଲା, ଦ୍ୱିତୀୟ ବିଷୟ କଣ ଦେଖିଲା ଜାଣିଛନ୍ତି? ସେ ନିଜର ଭୁଲକୁ ବୁଝିପାରିଲା। 4 ପଦ ପଢ। ଜିସାୟ 6:4। ସେତେବେଳେ ଘୋଷଣାକାରୀର ରାଗରେ ଦ୍ୱାର ସମ୍ମୁଖ ସ୍ଥାନର ମୂଳଦୁଆ କମ୍ପିତ ହେଲା ଓ ଗୃହ ଧୂମରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଲା। ତେବେ ମୁଁ କହିଲି, ହାୟ ହାୟ, ମୁଁ ନଷ୍ଟ ହେଲି, କାରଣ ମୁଁ ଅଶୁଚି ଅଷ୍ଟାଧର ବିଶିଷ୍ଟ ମନୁଷ୍ୟ। କି ମନୁଷ୍ୟ? କିଏ କହୁଛନ୍ତି ଏ କଥା? ତୁମେ ପରା ରାଇଟ୍ ରେଭରେଣ୍ଡ ପରା, ତୁମେ ପ୍ରଫେଟ ପରା, ଅର୍ଡିନେସନ ହେଇଛ ପରା, ତୁମେ ବକ୍ତା ଲେଖି କରୁଛ ପରା। କେମିତି ଲୋକ? ଅଶୁଚି। ଦେଶ ମଧ୍ୟରେ ଭାବବାଦୀ କେମିତି ଜୀବନ ଯାପନ କରୁଛି? ଅଶୁଚି, ଅଶୁଚି। ଶୁଣନ୍ତୁ, ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା କରୁଛୁ। ବେଳେ ବେଳେ ପାପ ସହିତ ତାଳମେଳ ବସେଇକି ଆମର ସେବା ଚାଲିଥାଏ। କେଉଁଦିନ ନିଜର ଭୁଲକୁ ଜିସାୟ ସ୍ୱୀକାର କରୁଛି? ଆଜ୍ଞା, ଯେଉଁଦିନ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିଲା। ଗୋଟେ ପ୍ରକୃତ ସେବକର ଉନ୍ନତି ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ। ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ। ଯେଉଁଦିନ ଜିସାୟ ଜଣେ ଭାବବାଦୀ ହେଲେ, ନିଜର ଭୁଲକୁ ବୁଝିଲା ସିଏ। ଆଜି ଅନେକ ଅଛନ୍ତି ନିଜର ଭୁଲକୁ ଖାଲି ବୁଝେଇକି ଚାଲୁଛନ୍ତି। ଜିସାୟ ବଡ ଆଦର୍ଶ, ଜିସାୟ ବଡ ଆଦର୍ଶ। ଦେଖିଲା ପ୍ରଭୁଙ୍କୁ, ଦେଖୁ ଦେଖୁ ନିଜର ଭୁଲକୁ ବୁଝିଲା। କହିଲା, ମୁଁ ଅଶୁଚି। ଆଜି ଆମେ କେତେ ଲୋକ କହିପାରିବା ମୁଁ ଅଶୁଚି? ମୁଁ କହିପାରିବି ମୁଁ ଗୋଟେ ବକ୍ତା ବୋଲି, ମୁଁ କହିପାରିବି ମୁଁ ଗୋଟେ ବାଳକ ବୋଲି, ମୁଁ କହିପାରିବି ମୁଁ ଗୋଟେ ଅର୍ଡେଇନ୍ ସେବକ ବୋଲି, ମୁଁ କହିପାରିବି। କିନ୍ତୁ ଯେଉଁଦିନ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଗୋଟେ ସାକ୍ଷାତ, ସେଇଦିନ ଗୋଟେ ନୂଆ କଥା ବାହାରିବ। ନିଜର ଭୁଲ ଦେଖାଯିବ, ନିଜର ଭୁଲ ବୁଝା ପଡିବ। ସେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜିସାୟ ନା ଦର୍ଶନ ଦେଖୁଛି, ନା ନିଜର ଭୁଲ ବୁଝି ପାରୁଛି। ଚାଲିଛି ଚାଲୁ ଗାଡି। କିଏ ରେ ତୁ? ମୋ ପ୍ରଫେଟ, ରାଇଟ୍ ରେଭରେଣ୍ଡ ମିଷ୍ଟର ଆଇଜାୟା। କଣ କରୁଛୁ? ସେବା କରୁଛି ଯେ କଣ ନୂଆ ଦର୍ଶନ ଦେଖିଲୁ କି? କିଛି ମିଳୁନାହିଁ। କଣ କିଛି ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ, ବେଶୀ କଥା ହବନି। ଉସିଓ ମରିଯାନ୍ତି, ପ୍ରଭୁଙ୍କ
ପାଉଲ ନିଜର ଭୁଲ ଗୁଡାକ ପ୍ରକାଶ କରିଦେଲେ ମଣ୍ଡଳୀ ସାମ୍ନାରେ କିଛି ଭୁଲ ପ୍ରକାଶ କଲେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଯିଶାୟ ସ୍ୱୀକାର କଲେ ମୁଁ ପାପୀ। ଫଳକୁ କଣ ଶିକ୍ଷା କର? ତେବେ ମୁଁ କହିଲି ହାୟ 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 ମୁଁ ନଷ୍ଟ ହେଲି, ମୁଁ ନଷ୍ଟ ହେଲି। କାରଣ ମୁଁ ଅଶୁଚି ଓଷ୍ଠାଧର ବିଶିଷ୍ଟ ମନୁଷ୍ୟ ଓ ମୁଁ ଅଶୁଚି ଓଷ୍ଠାଧର ବିଶିଷ୍ଟ ଗୋଷ୍ଠୀ ମଧ୍ୟରେ ବାସ କରୁଅଛି। କୋଉଠି ବାସ କରୁଛି? ମୁଇଁ ଅଶୁଚି, ମୁଇଁ ଯୋଉମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ବସବାସ କରୁଛି ଏତିକି ଦିନ ଯାଏ ବୁଝା ପଡିଲା ନାଇଁ ତୋତେ? ଏବେ ମନେ ପଡିଲା ଏ 6 ଅଧ୍ୟାୟ ବେଳକୁ ସେଠାରେ ଯିଶାୟ ଯୋଉ ଭିଜନ ଦେଖିଲା ସେ ଭିଜନକୁ ବାଇବଲର ଭାଷାରେ 3 ଭାଗରେ ବଣ୍ଟାଯାଏ। କଣ? ଅପୱାର୍ଡ ଭିଜନ, ସ୍ୱର୍ଗୀୟ ଦର୍ଶନ। ନମ୍ବର 2 ନିଜର ଆତ୍ମ ଦର୍ଶନ, ନିଜକୁ ଦେଖିଲା ମୁଁ କିଏ, who am I? ତୃତୀୟ ଆଉଟୱାର୍ଡ ଭିଜନ, ମୁଁ କେଉଁ ଜାଗାରେ ଅଛି, ମୁଁ ଆଜି କୋଉ ମିନିଷ୍ଟ୍ରି କରୁଛି ନା ଖାଲି ହିଷ୍ଟ୍ରି କରି ଚାଲିଛି, ପାପ କରି ଚାଲିଛି, ମୁଁ କେମିତି ଲୋକ, ମୁଁ କୋଉଠି ରହିବା କଥା, ମୁଁ କେଉଁ ଜାଗାରେ ଅଛି, ମୋ ଆଖପାଖର ପରିବେଶ କଣ? କାହିଁକି ଆଜ୍ଞା ଏମିତି କହୁଛୁ? ବେଡ୍ ପୋଷ୍ଟ ନାଇଁ କଣ ବେଡ୍ ପୋଷ୍ଟ ନାଇଁ 10-11 ବାର ପ୍ରଭୁ ସବୁ ଶିଖେଇବେ କୋଉଟା ଦୋଷ କୋଉଟା ନିର୍ଦୋଷ। ହେଲେ ବେଡ୍ ପୋଷ୍ଟ ପାଇଁ ବୋଲି ତୁମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାଁ ଧରି ଜାଗାତି କାମ କରିବ କି? କଲେ ହେବ ନାହିଁ କି? କୁଲି କାମ କଲେ ହେବ ନାହିଁ କି? ପରିଶ୍ରମ କଲେ ହେବ ନାହିଁ, ଖଟି ଖାଇଲେ ହେବ ନାହିଁ କି? ମତେ ଯେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ଆହ୍ୱାନ କଲେ 15 ବର୍ଷ ବୟସ 16 ବର୍ଷ ବୟସ ମୁଁ ଲୁଚେଇଲି ଗୋଟେ ବର୍ଷ ଲୁଚେଇଲି। ସେତେବେଳେ କିଛି ଲୋକମାନେ ଭାବବାଣୀ କରୁଥିଲେ, ଜବରଦସ୍ତ ଭାବବାଣୀ, ଭୟଙ୍କର ଭାବବାଣୀ ବୋଲି କହିଲେ କଣ? ଆଜିକାଲି ଶୁଭିଲା ଭାବବାଣୀ ଯାକ ନାହିଁ। ଆଜିକାଲି ଭାବବାଣୀ ଯାକ ବାହାରିଛି ଯେ ଏକଦମ ଫୁଲରେ ବୁଝି ନାହିଁ କରି ସେ ସମୟରେ ଯୋଉ ଭାବବାଣୀ ଯାକ ହଉଥିଲା ଭୟଙ୍କର ଭାବବାଣୀ। ଆମର ମନୋରମା ପଢିଥିଲେ, ଉଷା ଆଉ କିଛି ପରିମାଣ ଥିଲେ ନା ଧରିକି ଥରେ କଣ ହେଇଛି ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ପ୍ରଚାର ସିନେମା ଦେଖି ଦେଇଛି, ଆର ଦିନ ଆସି ବସି ପଡୁଛି ତାର ନା ଧରିକି କହିଦେ ସେ ପ୍ରଚାର ଛେଡ଼ି ହେଇଥାଏ ସିନେମା ଦେଖି ପ୍ରଚାର। କିନ୍ତୁ ଯାହା ହଉ ମାନେ ସେ ପ୍ରଚାର ଭୁଲ ସ୍ୱୀକାର କଲା, ପାପ କରିଛି ବୋଲି ଆସିକି ସରଳରେ ସେ ଭଲ ସେ ହାଲେଲୁୟା। ବର୍ଷେ କାଳ କିଏ ଭାବବାଣୀ ସବୁ କହୁଛନ୍ତି ଜିତୁ ତୁମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା କରିବ, ଜିତୁ ତୁମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା କରିବ, ଠିକ ଅଛି। ବର୍ଷେ କାଳ ଲୁଚେଇ ରଖିଲି, କାହାକୁ କିଛି କାହିଁକି? ମତେ ମୂଳକୁ ପସନ୍ଦ ନଥିଲା ମିନିଷ୍ଟ୍ରି। କାହିଁକି? କାଲି କହିଲି ଈଶ୍ୱରଙ୍କ ସମୟରେ 12 ଶିଷ୍ୟ ଭିତରୁ ଗୋଟେ ଚୋର ଥିଲା, 11ଟା ଭଲ ଥିଲେ। ହେଲେ ଆଜିକାଲି ଉଲ୍ଟା 12 ଶିଷ୍ୟ ଭିତରୁ 11ଟା ଚୋର ଅଛନ୍ତି। ଗୋଟେ କିଏ ମିନିଷ୍ଟ୍ରିର ସମ୍ପତ୍ତି ବିକି ଖାଉଛନ୍ତି, କିଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ପଇସା ଲୁଟି ଖାଉଛନ୍ତି। ତେଣୁ ବିଲକୁଲ ମତେ ଇଚ୍ଛା ନଥିଲା ପ୍ରଭୁଙ୍କର କାମ କରିବା ପାଇଁ। ବର୍ଷେ କାଳ ପରେ ମତେ ପ୍ରଭୁ ସିଧା କଥା କହିଲେ, ଆମ ପ୍ରଭୁ କାଠ ନୁହନ୍ତି, ଏମିତି ପଥର ନୁହନ୍ତି, ଗଛ ନୁହନ୍ତି, ଭଲରେ ଖୋଜିଲେ ସେ କଥାବାର୍ତ୍ତା ବି ହୁଅନ୍ତି। ହାଲେଲୁୟା। ଯେତେବେଳେ ସେ ନିଜେ କଥା କହିଲେ ଇଚ୍ଛା ଥାଉ କି ନଥାଉ ବାଧ୍ୟ ହେବାକୁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଯିଶାୟ ସ୍ୱର୍ଗୀୟ ଦର୍ଶନ ପାଇଲା ପରେ ନିଜର ଦର୍ଶନ ବି ପାଇଲେ, ନିଜେ ସେ କିଏ ଦେଖିଲେ, ନିଜକୁ କେମିତି ଜାଗାରେ ଅଛନ୍ତି ତାହା ବି ଦେଖିଲେ। ତା ମାନେ ପ୍ରଥମ ପ୍ରେସି ଥିଲା କଣ? ଉଷୀୟ ମରୁ ମରୁ ଦର୍ଶନ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଲା। ଦ୍ୱିତୀୟ ଆଶୀର୍ବାଦ, 3 ପ୍ରକାର ଦର୍ଶନ ହେଲା। ଦ୍ୱିତୀୟ ଆଶୀର୍ବାଦ ଖାଲି ଦର୍ଶନ ନାହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ରବ ଶୁଣିଲେ। କୋଉ ରବ? କିଏ ଯିବ? ହାଲେଲୁୟା।
ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବାରେ ମୋତେ କେହି କହିନାହାନ୍ତି। ଯେତେବେଳେ କିଛି ପ୍ରଚାରକ ମାନେ ଆମ ମନକୁ ବହୁତ ଆସୁଥିଲେ, ବହୁତ ଭଲ ପ୍ରଚାରକ ମାନେ, ଭଲ ଲୋକ, ସେମାନେ ମୋତେ ବହୁତ ପରାମର୍ଶ କଲେ, ତୁମେ ଆମକୁ ସଂସ୍ଥାକୁ ଚାଲିଯାଅ, ମାସକୁ 1000 ଟଙ୍କା ମିଳିବ, ସାଇକେଲ ମିଳିବ। ସେତେବେଳେ 1000 ଟଙ୍କା କିଣିବନି, 1000 ଟଙ୍କା ବୋଲେ ଭଦା ବୋଲି କହିବେ ନାହିଁ କି, ଯଥେଷ୍ଟ। ହେଲେ ମୋର ଅବଶ୍ୟ ପିଲା ବୁଦ୍ଧି, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ବିଷୟ ମୁଁ ଶିଖିଥିଲି ଜଣେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସଙ୍କ ଠାରୁ, ପ୍ରଭୁଙ୍କର କାମ ବୋଲି କହିଲେ ପ୍ରଭୁ ଯେ ଯାଏ କହିନାହାନ୍ତି କରିନାହାନ୍ତି। କାହିଁକି ସେ ମୂଷାକୁ ଡାକିଲେ କଣ ବୋଲି, ହେ ମୂଷା, ହେ ମୂଷା, ହେ ସାମୁଏଲ, ସାମୁଏଲ, ସାଉଲ, ସାଉଲ, ସିମୋନ, ସିମୋନ। ହେଲେ ଟିକେ ଜିଦ୍ କରନା, ଯଦି ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଡାକିବ ମତେ ବି ଡାକ, ନହେଲେ ବୁଝିପାରିବ ଡାକ, ସ୍ପଷ୍ଟ କଥା କୁହ। ସେ ଭାବବାଣୀ କହିଦେଲା ଆଜି, ହଁ ପ୍ରଭୁ ତମକୁ ବ୍ୟବହାର କଲେ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ ହେଇକି ଯିବ। କାହିଁକି 5 ବର୍ଷ ପରେ ଆଉ ଜଣେ ଆସି ଭାବବାଣୀ କହିଦେବ, ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ସେବା ପାଇଁ ମନୋନୀତ କଲେ କଣ ହେବ? ପଳେଇବ କି ନାଇଁ? ଭାବବାଣୀ ପଛରେ ପାଇବା। ଆମ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ନିଜେ କଥା କୁହନ୍ତୁ, ନିଜେ କଥା କୁହନ୍ତୁ। We serve a living God. ବଞ୍ଚିଛନ୍ତି ଆଉ ତାଙ୍କ ପାଟି ଅଛି, ସେ କହନ୍ତି, ସେ କହିବେ, ତାକୁ ଶୁଣନ୍ତୁ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁ କହିଲେ କିଏ ଯିବ? ଏବେ ଯୋଉ ସାଇଗଲା ପ୍ରଭୁ ମୁଁ ଯିବ। ହାଲେଲୁୟା। କୋଉ ବର୍ଷ? ଶିବରାଜ ମରବା ବର୍ଷ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅବଶ୍ୟ ହେଲା। ସେ ଥିବା ଯାଏ କିଛି ପେଟ ପୋଷ ପ୍ରଭୁଙ୍କର କାମ ହେଉନାହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ରବ ଶୁଣୁନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଦ୍ୱିତୀୟ ଆଶୀର୍ବାଦ, ପ୍ରଭୁଙ୍କ ରବ ଶୁଣିଲା ଦ୍ୱିତୀୟ ଆଶୀର୍ବାଦ, ଦ୍ୱିତୀୟ ଆଶୀର୍ବାଦ ଖାଲି ରବ ଶୁଣିନାହିଁ, ସ୍ୱର୍ଗୀୟ ବେଦୀର ଗୋଟେ ଅଙ୍ଗାର। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ଏ ଅଙ୍ଗାର ସରାଫ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ଚିମଟାରେ ଉଠାଇ ଆଣିଲେ, ଆଣିକରି ୟାଙ୍କ ଓଠରେ ଚାଖିଦେଲେ। ଦ୍ୱିତୀୟ ବ୍ଲେସିଂ ହେଲା, ତୃତୀୟ ବ୍ଲେସିଂ ହେଲା ଗୋଟିଏ ଡିଭାଇନ ଏନକାଉଣ୍ଟର, ଗୋଟିଏ ସ୍ୱର୍ଗୀୟ ସାକ୍ଷାତ। ତାହା ନ ହେବା ଯାଏ ସେ ଯୋଗ୍ୟ ନୁହନ୍ତି, ତାହା ନ ହେବା ଯାଏ ସେ ଯୋଗ୍ୟ ନୁହନ୍ତି। ମୁଁ ଶୁଣୁଥିଲି ପୂର୍ଣ୍ଣ ବାବୁ ସଭା କଲେ, ହାତରେ ଧରିକି କରିନାହାନ୍ତି, ମତେ ଭାରି ଖୁସି ଲାଗେ। ହାତରେ ଟଙ୍କା ରଖିକି କରିନାହାନ୍ତି, କି କୌଣସି ସ୍ପନ୍ସର ଧରିକି କରିନାହାନ୍ତି। ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତି ସହିତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ୱର୍ଗୀୟ ସାକ୍ଷାତ ହେଇଯାଏ, ସେ ପ୍ରଭୁଙ୍କ ବଳରେ ସବୁ କିଛି କରିପାରିବେ, ସବୁ କରିପାରିବେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଯେତେବେଳେ ସ୍ୱର୍ଗୀୟ ବେଦୀର ଅଙ୍ଗାର ପୃଥିବୀରେ ଥିବା ଲୋକଙ୍କୁ ଆସିକି ତାର ଓଠରେ ଛୁଆଇ ଦିଆଗଲା। ସ୍ୱର୍ଗୀୟ ବେଦୀର ଅଙ୍ଗାର, ଯୋଉ ଅଙ୍ଗାର, ଯୋଉ ଅଗ୍ନି ପେଣ୍ଟିକଷ୍ଟ ଦିବସରେ ଆସିଥିଲା, ଏ ଅଗ୍ନି ବିନା ଆପଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ସେବକ ହେଇପାରିବେ ନାହିଁ। ଏ ଅଗ୍ନି ବିନା ଆପଣଙ୍କର ପ୍ରଭୁଙ୍କର କଥା ଓଷ୍ଠରୁ ବାହାର କଲେ ମଧ୍ୟ କାମ ଦେବ ନାହିଁ। ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନେ ଗୋଟେ ସ୍ୱର୍ଗୀୟ ହସ୍ତକ୍ଷେପ ହେଲା ତାଙ୍କ ସହିତ। ଚତୁର୍ଥ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଖାଗଲା, ତୁମର ଅପରାଧ ସୂଚି। ଆଗରେ ଖାଲି ଭାବବାଦୀ ଥିଲା, ଆଗରେ ଖାଲି ପାଷ୍ଟର ଲେଖେଇ ହଉଥିଲା, ଆଗରେ ଖାଲି ଡିକନ ସମ୍ପାଦକ ଲେଖେଇ ହଉଥିଲା, କିନ୍ତୁ ଅସୂଚି ଏବେ କଣ ହେଇଗଲା? ସୂଚି। ଏବେ ପବିତ୍ର, ତାର ଅପରାଧ ଦୂର ହେଲା। ସେତେବେଳେ ଠାରୁ ପଞ୍ଚମ ଆଶୀର୍ବାଦ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଅଧ୍ୟାୟ ଭାବବାଣୀ ଆସିବାକୁ ଲାଗିଲା। ଆପଣ ବାଇବଲ ହିଷ୍ଟ୍ରି ପଢିବେ, ଜିସାୟଙ୍କର ଟର୍ଣ୍ଣିଂ, ଜିସାୟଙ୍କର ମାଇଟି ମିନିଷ୍ଟ୍ରି, ଜିସାୟଙ୍କର ପ୍ରଫେଟିକ ମିନିଷ୍ଟ୍ରି 6 ଅଧ୍ୟାୟରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଲା। 5 ଅଧ୍ୟାୟରେ କିଛି ବିଶେଷ ହେଇନାହିଁ, 6 ଅଧ୍ୟାୟରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଲା। ଯୀଶୁଙ୍କ ବିଷୟରେ ଅଧିକ ଲେଖିବା ଲୋକ ବୋଲି କହିଲେ ହାଲେଲୁୟା। କିଏ ପ୍ରଭୁଙ୍କର କାମ ବେଶୀ କରିବ? ଯାହା ଜୀବନରେ ଉତ୍ସିତ ହୋଇଯାଇଛି, ଯିଏ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିଛି, ନିଜକୁ ଦେଖିଛି, ନିଜ ପରିସ୍ଥିତି ପରିବେଶକୁ ଭୁଲକୁ ଜାଣିପାରିଛି, ଯିଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ରବ ଶୁଣିଛି, ଆଉ ଯିଏ ପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ଧରିକି ବାହାରିଛି, ଯିଏ
हिस्ट्री को थियोलॉजी को बहुत बड़ मसला लोक मैंने शेष में कहूँ शुणु आपण लाइफ रे खुशी मरवा दरकार मरवा कथा गोटे स्वतंत्र मेसेज अटे कही भावुली कि समय ना रेफरेन्स देवी ना खाली कहीदेवी आखन न मरवा जाए जीव सब युद्ध जय मिलला उसीओ न मरवा जाए जे साहेब मिनिस्ट्री बढ़िला ठीक सेमिति गणना 25 अध्याय व्यभिचार कर्म रे पड़िथिबा लोक हारणर पुओ जाय कि बंध कला न मरवा जाए महामारी बंद हे नाही 25 अध्याय 1 ରୁ 10 पूरा स्टोरी पढ़िबा दरकार बाल पियोर प्रति आसक्त लोक माने थिले विलियम रो शिक्षा रे पढ़िथिले कोन चलता जानिछन्ती व्यभिचार और मूर्ति पूजा इस्राएल देश रे व्यभिचार और मूर्ति पूजा सेते बेले परमेश्वर कहिले एमान को बद्ध न कले महामारी दूर हबो नै सेते बेले हारण रो पुओ वर्षा धरि गले मार देले से मरम थे महामारी बंद होला आखन मरम थे पराजय दूर होला उसियो मरम थे जिसाय करो मिनिस्ट्री स्टार्ट होला तुमर पुरातन स्वभाव पुरुष रे मरिबा को पड़िबो यदि मरि नाही कृष्ण को ठारे आपण नुआ ही पारिबे नाही गलातिय 5:24 2:20 6:14 इत्यादि पदमान करे रोमियो 6:7 इत्यादि पदमान करे पुरातन अभिलाष काम कथा पाप मरिबा दरकार उसियो मरिबा वर्ष से वर्ष जीसा को पाई हिस्टोरी हेगला एनु जीसा कहले जे वर्ष उसियो राजा बने से वर्ष मो प्रभु को दर्शन पाई 2024 आपण को जीवन रे आखन मरिबा परे उसियो मरिबा परे पापर मृत्यु हे जाओ पवित्रतार आरंभ हो जाओ और देखिबे ए वर्ष था प्रभु आपण को आशीर्वाद आसंते चक्की बंद कर छोट प्रार्थना करके हम समाप्त करेंगे जदि कहीं ईश्वर को वाक्य शुणी आपण को समर्पण करछते म आपण को हाथ उठेबा ପାଇଁ କହିବି ନାହିଁ कि ठिया हेबा ପାଇଁ କହିବି ନାହିଁ आपण जेमति भी अछंती यदि चाहुचंती आठै पारंती आपण समर्पित किंतु ए वर्ष आम ପାଇଁ उसियर मृत्युर वर्ष हे जाओ ए वर्ष आम ପାଇଁ आखंड मृत्यु हेबार वर्ष ए वर्ष आम भाई पाप असुचितार मृत्यु हेबार वर्ष गहम बीज मृत्तिकार पड़ी जदि मरिब नाही ताले से फली पारिब नाही प्रभु को लोक माने यदि आपण फलवान हेबा को चाहुछन्ती पुरातन विषय को मारत पाउल कहिले मु आपणा को मुखी मारी कष्ट रे बस करे काले मौका जीसु को जीसु को पाई बुसा बेदना बुझिब तमर
आहे प्रियजन मोर। स्वर्गीय पिता आम पाई ए वर्ष तुम्हें देइछ प्रभु। जिसायଙ୍କ ପାଇଁ ଏକ ବର୍ଷ ଆସିଲା ଯେଉଁ ବର୍ଷ ସେ ନିଜର ପାପକୁ ବୁଝି ପାରିଲେ, ଯେଉଁ ବର୍ଷ ସେ ତୁମର ରବ ଶୁଣିଲେ, ଯେଉଁ ବର୍ଷ ସେ ତୁମ ଠାରୁ ପ୍ରଭୁ ପବିତ୍ରତାକୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଲେ, ଯେଉଁ ବର୍ଷ ସେ ପ୍ରଭୁ ତୁମକୁ ଦେଖିଲେ ଲର୍ଡ, ପୂର୍ବ ସେବା ଅପେକ୍ଷା ତାଙ୍କର ସେହି ବର୍ଷର ସେବା ତେଜସ୍ୱର ହେଲା। ଆମ ପାଇଁ ବି ଏହି ବର୍ଷ ସେପରି ହେଉ, ତୁମକୁ ଦେଖିବାର ବର୍ଷ ହେଉ, ନିଜର ଭୁଲ ବୁଝିବାର ବର୍ଷ ହେଉ, ନିଜକୁ ସଜାଡ଼ିବାର ବର୍ଷ ହେଉ ପ୍ରଭୁ। ହାଲେଲୁୟା। ଆମମାନଙ୍କ ପାଇଁ ତୁମର ରବ ଶୁଣିବାର ବର୍ଷ ହେଉ, ନୂତନ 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 ସେବା କରିବାର ବର୍ଷ ହେଉ, ଆମ ଜୀବନରେ ବଞ୍ଚିଥିବା ପାପ ମରିବାର ବର୍ଷ ହେଉ। ମରିଯାଉ ପ୍ରଭୁ ଆମର ଅବିନାଶ, ଆମର କୁଚିନ୍ତା, ଆମର ଗର୍ବ ଅହଙ୍କାର ଅସୁଚିତା ପ୍ରଭୁ ମାରିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କର। ଯେ ରୂପ ପାଉଲ ନିଜକୁ ମାରିକି ରଖୁଥିଲେ, ପୁରାତନ ସ୍ୱଭାବକୁ କୃଷରେ ହତ କରିବା ପାଇଁ, ନିଜର ପାପକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମାରିବା ପାଇଁ, ଯେହେତୁ ପ୍ରଭୁ ଗହମ ବୀଜ ରୂପ ତୁମ ସେବକ ମାନେ ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜକୁ ମାରିବେ ନାହିଁ, ଫଳବାନ ହେଇପାରିବେ ନାହିଁ, ସ୍ୱର୍ଗୀୟ ପିତା ଆଜିର ସେବାରେ ତୁମର ବାକ୍ୟ ପ୍ରତ୍ୟେକ ଜୀବନ ହାଲେଲୁୟା 100 ଗୁଣ କାର୍ଯ୍ୟ କରୁ, ଫସଲ ଉତ୍ପନ୍ନ କରୁ, ଫଳ ଉତ୍ପନ୍ନ କରୁ, ଆଚରଣରେ ପରିବର୍ତ୍ତନ, ଜାଗରଣ, ଉଦ୍ଦୀପନା ଆଶଙ୍କା। ଯଦି କେହି ତୁମର ବାକ୍ୟର ଅନୁଯୋଗ ଶୁଣି ଫେରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ତୁମେ ଦୟା କର, ଫେରିବାକୁ ସାହାଯ୍ୟ କର। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ତୁମ ପୁସ୍ତକରେ ସମର୍ପଣ ପ୍ରାର୍ଥନା ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ।